अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, एगो बूढ़ी मामा हलखन, बूढ़ी मामा के 2 गो बेटा हलखन, 2 गो बेटा हलखन। तब बूढ़ी मामा के छोटका बेटा जन्म लेते ही हुए हुनकर पति जी स्वर्ग चल गेलखन, गुजर गेलखन हुनकर पति जी। बूढ़ी मामा के बेचारी बूढ़ी मामा बहुत गरीबताई से पालन पोषण दीदी गुरु भैया बहनी कैलखन। बहुत बेचारी दुखड़ा से पोसल खान, मजदूरी करके काट खोट के दूसरा कोई वाला में कैलखन गुरु भाई बहना। तब बेचारी बहुत मेहनत कर करके बेटा के पोसल खान, पढ़ैल खान। सोचल खान उनकर पति जी मर गेलखन ता कि कौन हम काम करूं, कोई आदमी से हम बोलम त हमरा के अछरंग लगा देत झूठ सच के। चल हम थोड़ा सा सब्जी ले लेही आ सब्जी लेके बेच लेही आ बेच के एकरे से 2 गो बेटा के पालन पोषण कर लेम, पढ़ाई लिखाई भी हो जात। गुरु भाई बहना, बहुत बेचारी बूढ़ी मामा बहुत मेहनत से बेटा के पोसल खान। दोनों बेटा के जितना बेचारी के काबू हले जितना तक उ पढ़ाई लिखाई करबैल खान। बेचारी बहुत महादेव के भक्त हल खान। बहुत बूढ़ी मामा महादेव के पूजा पाठ चर्चा नमन दया मांगते में कभी ना छोड़ा हल खान। उ कुछ भी कर खान त महादेव से 2 बात बोलिए लखान, महादेव ही जाके एक लोटा जल ढारिए देखान। बेचारी के कभी रहा हले ता नौवेद भांग धतुरा सब चढ़ा देलखन, कभी ना रहल खान ता बेल के पात लेके महादेव के ढार देहल खान जल मंदिर में जाके। लेकिन महादेव के 1 वचन 2 वचन जहाँ तहाँ बोलिए देहल खान ता बेचारी साग सब्जी बेचा हल खान। सब्जी अपन पोसते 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 कुछ दिन होलखन ता हुनकर बेटा जवान हो गलखन। गुरु भाई बहना, बेटा जवान हो गलखन ता सोचलखन कि हम सब्जी बेच के आवा ही ता भोजन बनावा ही, चल बेटा के एगो हम शादी कर लेम ता घरवा में हमर कनिमा भोजन उजन बनावत, तब हम आराम हमरा के मिलत। कभी हम शिव चर्चे में चल जाही तो सांझ कुबेर हो जाहे तो ठीक है, बेटवा के बड़का के शादी कर लेहूँ। गुरु भाई बहना, बड़का बेटा के शादी कैलखन ता बड़की पुतहू रसे बसे लगल खान। रहला होल दूरो चारो तक कहलखन वो अपन पति से कह, ए जी तोहर मम्मी हखुन सब्जी बेचे हखुन, हम हिनका तर ना रहबो, यहाँ सब्जी बेचे हखुन, ई घर में हम नहीं रहबो, हिनका के कपड़वा देखू ना कैसन कैसन रहा हको, हम ई घर में देहात फेहात में ना रहबो, हमरा बाहर के लेके चला। हुनकर बेटा कुछ सोचलखन समझलखन ना गुरु भाई बहना, कहलखन कि ठीक हको, पटना में जाके अपन एगो फ्लाइटे ले लेलखन किराया, अपना बढ़िया से कमाए लगलखन खाए लगलखन, अपन औरत के लेके रहे लगलखन। गुरु भाई बहना, पटना चल गलखन। जब पटना चल गलखन गुरु भाई बहना त अपन कमाखन खाखन, लेकिन ई बूढ़ी मामा कुछ ना बोलखन, काखन कि का होत बेटा के सुखी है त हमरो सुखी है, का रोबू कनु हमर बेटा के खुशहाली है त हमरो खुशहाली है। लेकिन बेचारी आत्मा से का बोलखन, ऊपर मन से बोलखन कि माई से अपन कुछ कहबो नहीं कैलखन कि हाँ माई हम जइबो, हमारा औरत देहात में नहीं रहेला कहा को। अपन औरत के कहलखन आ पटना चल गेलखन लेके, फ्लाइट अपन ले लेलखन आ किराया पर अपन रहे लगलखन, रूम लेके रहे लगलखन। गुरु भाई बहना, ता छोटका बेटवा कमाखन उमाखन ता मैया के अपन देखन बूढ़ी मामा के। ता कुछ दिन होते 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 छोटका बेटवा के सोचलखन ना कि जो एगो बेटवा तो लेके चल गेल हा, ता छोटका बेटवा के सदिया विवाहवा कर देहूँ, ता बेटिया छोटकी पुतोहिया हमरा के आवत ता भोजन बना के 2 गो रोटी खाइला शाम सवेरे देत। बेचारी बहुत खुशी से कैलखन शादी छोटको बेटा के। छोटको बेटाके कैलखन तऽ छोटकी पुतहु एलखन। छोटकी पुतहु एलखन गुरु भाई बहना, तो कुटानिया तो सगरो लगले रहा हकै, कुटनी के कमी तो कोई गांव में नहीं हके रुकल। जे कुटानिया का कहलक जाके छोटकी पुतोहिया से, आय तोहरा के दुल्हवा कमाई तौ आ बुढ़िया के देतौ पैसा, अब बुढ़िया तो जे बनाइतौ जे हिस्सा आके बड़का गोतीवा आके बड़की गोतिनिया तोहरा के ले बांट लेतौ। जे काखन जे तूहू के चल जो बाहर रही है एरा पका के देवेला रह में। जे काखन औसी छोटकी पुतहू बूढ़ी मामा के रोज अपन पति से काखन, ए जी चला ना जी बाहर रहिया, हम नहीं रहम यहाँ पर, बाहर पर रहम। छोटका बेटा बहुत ही आन कान करते करते गुरु भाई बहना एगो हुनका के लड़का हो गए। आन कान करते करते में एगो लड़का हो गल। तब फिर कुटनिया का कहल करे हे, तोहरा के दुल्हवा कमा कमा के दे तो आई बुढ़िया शिव चर्चा में ओने ओने डोल तो आ डोल के अतो आ तोहरा के भोजन बना के खाए लगी मांगतो, आ गोतीवा अतो जे कीन खरीद के बनैबा, घर बनैबा, खेत बनैबा, जे तोहरा के गोतीवा आके बांट ले तो दू हिस्सा कर ले तो। ई छोटकी पुतोहिया के बड़ी मान में लगल कि अब हमरा दुल्हवा ले नहीं जैथान बाहर देश पर कमा लगी, गमे पर इधर कमाई थान आ कमा के अपन मैया के सारा चीज दे हखन पैसवा कमा कमा के, आ मैया तो हिनकर घर बनैथान तब गोतीबो के तो हिस्सा हो जात ना। गुरु भाई बहना हुनकर छोटकी पुतहू का कहलखन अपन पति से, ए जी हमरा के तो तू बाहर ना ले जीबा, हम फांसी लगा के हम टांग जेबो पंखा में ऊपर, आ हमरा बेटवा के तू देखिया आ मैया के लेके तू रहिया अपन, हमरा नहीं ना ले जाहा, हम तो मरिए जीबो, अब हम नहीं बचबो, हमरा तू घर में रखहू, हम ना रहबो देहात में। अब वो बेचारा तो बहुत सोच में पड़ गलखन गुरु भाई बहना। उ का कैलखन कि ओहो भाई बा पटने लेके अपन औरतीबा के चल गलखन, फ्लाइट लेके रूम में अपन रहे लगलखन, रहे लगलखन पटन में। ता दुनू भाई में अपना खिस्सा गलबात अपन सोचे लगलखन, एने दुनू गोतिनियो फोन से बात करे लगलखन, मिले लगलखन कि हमहूँ नहीं रहलिए जी छोटकी, तुहू नहीं रहल हूँ जी छोटकी, जे करे लगलखन अपन। बुढ़िया तो अपन शिव चर्चा में बोलता है, साग सब्जी बेचता या खाते या रहते। बूढ़ी मामा के तो बेचारी के समय ढल गल दुखी के देहिया ली गुरु भाई बहना, बेचारी तो दुख से बेटा के पोसलखन हाल, लेकिन बेटा कमीना निकल गलखन दुनू बेटा, कोई बेटा माई के अपन दुख ना बुझलखन। जे छोटका भैया जाके कहा खन बड़का भैया से, बुढ़िया के छोटका बेटवा बड़का से बोला खन, ए भैया मैया के तो छोड़ के हमन सब चल लू हा, अब बुढ़ापा के मैया के शरीर हो हकाय, मैया कैसे कैसे रहता। जे बड़का भैया कखनी हो हमरा के तो औरतीबा तो हमर हो रही ला नहीं चाहा है, और नहीं चाहा है तो का करी हो, जे एक दफा पूछ के औरतीबा के देखा ही कि चला ही मैया ही। बड़का भैया पूछे गेलखिन कि ए हो चला हाँ मैया ही जरी गांव पर अपन, त कहा खन का बड़की पुतहिया बुढ़िया के, ए जी अजी जे धन संपत्ति है को जे बेच दा, अब बेच के दुनू भाई आधा आधी ले लिहा, 6-6 महीना के बुढ़िया के पारा धर लेबे देबे, दुनू 6-6 महीना रखबे बुढ़िया के। जे कहलखन, जे बड़का भैया छोटका के कहलखन कि ये हो ऐसे ऐसे हमरा के औरतीबा कहे तो हमरा औरतीबा रहबे नहीं करते, तोहरा के औरतीबा रहबे नहीं करते, जे ठीक है मैया के चलही ना बेच बिकिन देवी देहातबा में घरबा खेतबा जमीन में है जे, अब मैया के यहाँ पटनमे में ला के रख लेबे। गुरु भाई बहना दुनू भाई गांव पर गेल खान, आ जाके माई से कहलखन कि ए माई चला ना का देहात में रहबा सब दिन तू कमैला हा, आई अब कते कमैबा बुढ़ापा के तोहरा शरीर हो गलो, त चल पटना में रहियो डेरा लेके फ्लाइट ले लियो दुनू भाई अपन अपन एक गो फ्लाइट, आ दुनू फ्लाइट में अपन रहबे। गुरु भाई बहना बूढ़ी कहलखन कि बेटा हो हमारी खानदानी जमीन है, हमर ससुर ससुर के सब के ना बेचा बेटा, ये मत बेचा, ये हमार खानदानी चीज है, खानदानी चीज कभी नहीं बेचना चाहिए बेटा। बेटा दुनू सबसे गांव में जाके गुरु भाई बहना कह दिलखन कि हम घर खेत हम बिक्री के चाहे ही बेचेला। गुरु भाई बहना कीने वाला तो एक से एक मिल जा खान। अब खेत बिक गेल त मैया के लेके बड़का भैया कहल खान, आधा आधा पैसा दोनों भाई बांट लेलखन। आ बांट के बड़का भैया कहल खान कि ए हो, हमें के बड़ बेटवा हियै ना, ता हम ही मैया के ले चल हियै, हम ही मैया के राखेबे। जे कहलखन ठीक है भैया ले जा, 6 महीना के बाद हम मैया के हम अपन परिया पर लैबै। बड़का बेटवा लेके जैसे ही घरवा गेलखन आ डेरवा पर, तब कहा खान हुनकर बड़की पुतही बूढ़ी दादी के मामा के कि आई जी बूढ़िया के लेके चल जी। तब हुनकर बेटा का कहा खान आई हो त तू ही न कहानियन हो कि मैया के 6 महीना के पारा बांध देबै, 6 महीना आधा आधा संपत्तिया बेच के बांट लिह दुनू भैया। कहलखन अच्छा जी त ठीक है, कहलू रहे दहो। गुरु भाई बहना बेचारी तो सम्मा के गेबे केलखन संझवा के, आ बिहने सवेरे बूढ़ी के बड़की पुतहू के सिर में दर्द हो गेल, दर्द हो गेल। जे कहलखन कि ए माई आज झरुआ धैल को जरी बाढ़ देहो रूमन के, आ बाढ़ देलहो ना त जरी पोछा मार देहो, आ पोछा मारलू ना माँ जी त किचनवा में सब कुछ धैल को भोजनमा जरी बना देहो। जब भोजन बन गए गुरु भाई बहना तक खान ए माँ जी टीपनमा में दुनू के बेटा के हमारा सरिया दहु, बेटा हमार कोचिंग करे जैते। जे कहल खान अब बेटबो के बेचारी सरिया दिलखान। जब तक बड़का बेटा के बियाह होल हल गुरु भाई बहना त दोबारा अपना गांव पर बड़की पुतहू आ बेटा ना गेलखन हल, 2 गो बेटा हो गेल। तैयो नहीं बूढ़ी मामा के कहलखन कि हाँ माई हमरा के 2 गो लड़का हो गल हुआ, बेटा पढ़े जुकुर हो गेलखन, कुल जाए लगलखन स्कूल। अब जब टिपना में दे दिलखन अपना दुनू पोता के बेटा के नाश्ता, ता कहा खन ए माँ जी हमरा के जरी पैरवा दर्द कर है, जरी पैरवा दबा न देहो। बेचारी रोज दिन यही बात बोल खान। जे पोतवा सुनलखन जे कहा खान कि आई मम्मी उ कौन हखिन जे तू मामी माजी माजी कहा हका। तब पोतवा का कहा के कहा खन बेटवा के अपन का बड़की पुतोहिया हुनकर बेटा हो, हम बहुत कमजोरी हमरा हो गेले हा, त हम गांव पर से 1 गो लौड़ी मंगेलिए है कि झाड़ू पोछा दे थान, भोजन बनाई थान, जरी हमरा के पैर में दर्द हो त पैर जरी दाब थान। ताई मम्मी तू माँ जी करके बोला हूँ कि हाँ दाई माई हाखिन ता का बोलबे ना कि आई मम्मी हम कहूँ खा के कह के बोलबी कि तू कहू कि दाई माँ कहबू। ता बेटवा दुनू का खान कि ना मम्मी हम बोलबी दादी माँ। अच्छा तो ठीक हो बेटा तू दादिये माँ करके बोली है हिनखा से माँ माँ करके बोल खान। आ बेटवा हुनखा के का खान की बूढ़ी के बड़का बेटवा बोल खान कि माई हमरा के आल हा त बहुत हमरा राहत हा के, हमरा के तो झाड़ू मारानू पोछा मारानू, बेटा के टिपना में लंच देहनू, अब बेटा के हम अपन कपड़ा खिंचानू, अब हमरा के माई आ गल हा ना जे हमरा भार बहुत काम हो गल हा। जे काखन बेटवा मैया से अपन गप सड़क का करते रखन मैया मैया करके अपन माई माई। जे बेटवा अपने दुनू बूढ़ी के पोता दुनू काखन अपने भैवा में कि ए भैया बूढ़ी के बड़का पोतवा बहुत तेज हलखन, तेज तराज दुनू पोता बहुत तेज तराज हलखन, पढ़े में तेज, दिमाग से तेज, बहुत तेज हलखन। जे बोलते देखन माँ माँ करते, जब कहा खान की ए भैया देखा ना उ दादी माँ अयलखन हाँ, जिनखा के मम्मी तो माँ जी करके बोला खन, माँ जी झाड़ू मार दा, माँ जी पोछा मार दा, माँ जी रसोईया घर चल जा, किचनमा में भोजन बना दा, टिपना में कसदा। आ पापा खान जे माँ जी करके बोलते रहा खान, हंसते रहा खान, बहुत दिल से बोलते रहा खान। तब पूछा ना बूढ़ी मामा के रोज दिन पुतोहिया सांझे वाला बिहने रोटिया सब्जिया दे देखान, आ बिहने वाला संझिया के दे देखान। बूढ़ी मामा के मतलब टटका भोजन कहिनो ना देलखान, ना देलखान। जे पोतवा के लगल कि माँ जी माँ कहा खान त हमरे दादी का खान के हा खान। जा मनहीन साहब दुनू भाई बढ़िया से बात करबी त हमनी के समझी अपने हो जीती भैया। जे चाला रोटिया बसी का सब्जिया देलखन गुरु भाई बहना ता का कहा हा खान। एब दादी माँ तू टटका रोटी खा ला आ हम के बसिक्का रोटिया खैबो, काहे कि तोहरा के बुढ़ापा के दाँत हको आ हमरा के जवानी के दाँत हको, त हमरा कड़ो चीज टूट जितो, तोहरा के कड़ा रोटिया ना टूटतो। तोहरा के रोटी चाही दादी माँ लरम लरम चाही। जे कख नहीं दादी माँ कहाँ से अइलहा? त कहा खन बूढ़ी मामा कहा खन का ए बेटा दादी माँ नहीं हो, तोहरा के हम दादी ही हो। तोहर मम्मी शहर वाली हलखुन त देहात में ना रहे लगलखुन बेटा बाबू, त हमरा के बेटा तोहरा के पापा पटना में ला के फ्लाइट लेके किराया लेके रहलखुन हा। जे बेटा पुतहु हमरा के शहर में हो, 2 गो पोता हो गेला हा बाबू, त तोहरा के माई आ पापा ना तोहरा के कहलखुन कि हाँ तोहरा के पोता 2 गो होलखन हा। हम अइनू हैं त जाना हूँ बेटा कि हमरा के 2 गो राम लक्ष्मण नियन पोता हखन। ता बहुत प्यार से दुनू पोता बहुत दादी माँ करे लगलखन। जे ओन्ने से अयलखन हुनकर मम्मी आ 2 चपराट लगा देलखन दुनू बेटा के गाल में, 2-2 थाप 2 घींच के कहलखन कि तू ई दादी माँ से काका तू बोलल करही। तब बेटा दुनू का बोला हखान बूढ़ी मामा के पुतहु के, ए मम्मी सुना ना, ई जे कम्मा करावल करहु दादी से, हमरा दादी माँ से, जे ई कम्मा तोहरो से करेबो, ज्यादा समय नहीं है को, तू तो किराया पर फ्लाइट लेके ना हका, दुनू भाई कमाइबो आ कमा के आ जगह लेके हम 5 महला मकान बना लेबो आ तोहरा के कुल 5 महला से नीचे तलक कुल फ्लाइटे फ्लाइट तोहरा झाड़ू मरबैबो, पोछा मरबैबो, भोजन बनबैबो, टिपना सरिबैबो आ पैर दबैबो। ज्यादा समय नहीं है को मम्मी, सुन ल ई बात ज्यादा समय नहीं रहा है करवावे के, कि हम बुढ़िया के करल करहियै त हमरा के ना करती पुतोहिया। बेटवा पुत देखल करियो तोहरा के कि हमरा दादी के तू कितना सजा तू देले हु। कहला कि हम गांव पर से दाई ले ली है, ई हमरा के ई दादी हखन। जे कहलखन गुरु भाई बहना। तब औसी बेचारी के समय धीरे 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 समय हो गेल 6 महीना करते करते बड़की पुतोहिया ही। तब 6 महीना हो गेल ता छोटका बेटा अयलखन हा। छोटका बेटा अयलखन हा कि भैया मैया के तो 6 महीना हो गलो, अब हमरा ही पर यह को मैया के रहे के, जे मैया हमरा ही जैते। जे कहलखन कि ठीक हो ले जो अपना ही पारी पर, 6 महीना हो ही गेली भाई त जो मैया के। मैया ले के गेलखन, मैया ले के गेलखन छोटका बेटवा जे छोटकी पुतोहिया से बड़की पुतोहिया के मतलब शिकायत करे लगलखन कि बहुत हम दुख से रहनू, हमरा से झाड़ू मरवावे, पोछा मरवावे, भोजन बनवावे, टिपना से रखवावे, कसवावे टिपना के, बहुत हम के काम कैनू ओकर घर में, अब तो हमरा के देहिया थक गेल। गुरु भाई बहना पुतहु से कभी नहीं कोई के शिकायत करना चाहिए कि बड़की के कहम त मंझली के कहम त संझली के कहम छोटकी के कहम, सब पुतोहिया एक्के हर चले लगा है। ऊ कलकी त हमहू न करबै, ऊ कलकी त हमहू न करबै, करना नहीं चाहिए। लेकिन बुढ़िया जे ई कह देलक छोटकी पुतोहिया से कह देलखन बूढ़ी मामा कि हम बहुत हम काम कैनू। जे अब छोटकी पुतोहिया मन में सोचलखन लैलखन तो कहलखन कि ठीक है माई जी के लैलहू जी ठीक हो। अब का कहे लगलखन कि झाड़ू पोछा मरवावे लगलखन हुनको छोटकी पुतोहिया। तब उ बेचारी सोचलखन कि हमरा के तो तहिना शरीर हले, जरी काबू हले, बल हले, त झाड़ू पोछा मारा हनु, किचन में चल जहानू खाना बनावे ला, जरी पुतहु के पैर दबा दे हनु, अब तो हमरा के तो देहिया थक गेल हा त कहाँ से करूँ। बेचारी सोच पाँच में लगता ही रखन गुरु भाई बहना, सोच पाँच में लगते रखन। जे औसी कुछ दिन रहलखन 10 रोज 15 रोज, तब कहखन छोटकी पुतोहिया की ए जी तोहरा के मैया के हमरा पार ना लगतो, कैल तोहरा के मैया के कुछ कैल पार ना लगतो, इतना खर्चा हम करबे जी, तोर मैया में बड़ी खर्चा हको, मैया के यहाँ से भगावा। बेचारा छोटका बेटवा तो बड़ी आन कान कैलखन गुरु भाई बहना। अब मारे के बारी में बोल देखन त बेचारा बेटवा तो न सांप में हखन न छुछुंदर में हखन। अब कहलखन छोटका बेटा कि ए माई तू चल जाना बड़के भैया ही। छोटकी पुतहु कहलखन अब मर जेबो हम मैया के, नहीं तू अपन भगैबा हियाँ से ता दवाई खा के मर जेबो, फांसी लगा लबो पंखा में, तू अपन मैया के लेके रही है। गुरु भाई बहना अब छोटका बेटा कहलखन कि चल जा माई बड़का भैया ही। बेचारी अपन झोला दुनू उठैलखन लुगा फटा वाला हले जे। अब सोचलखन कि बड़का बेटा ही हम काहे लगे जाऊं, हम चल जाही अपना गांव पर, मांग चांग के अड़ोसिया पड़ोसिया ही खा लें, हम अपन समय गुजारा कर लें, काहे ला जाऊं हम बड़का बेटा ही। झोला झक्कड़ उठैलखन स्टेशन चल गेलखन। जब स्टेशन चल गेलखन गुरु भाई बहना ता दुनू पोतवा बूढ़ी मामा के पढ़ के आ रहलखन हन। जे बड़का भाईबा पोतवा कहखन छोटका भाईबा के, ए बाबू अरे देखा ना दादी जा रहलखन स्टेशन पर झोला लेके बैठल हखन, की बात है? छोटका पापा ही न पारा में गेलखन हाल। ता कहलखन ए भैया चला चला दादिये का हखन। जब गेलखन हा ता बूढ़ी मामा बैठल हखन, जे पोता कहखन के दादी तू कहाँ जा रहा हा? ता कहलखन बूढ़ी मामा की ए बेटा 6 महीना तोहर मैया ही परवाहाली त पूरा हो गई, त छोटका ले गेलो तोहर छोटका पापा, जे छोटकी मम्मी तोहरा ना रहे देलको, भगा देलको, कहा को कि मैया के तू अपन रखबा त हम फांसी लगा के मर जेबो पंखा में, हम दवाई खा जेबो। अब बेचारा बेटा हमर कहलको कि चल जा बड़का भैया ही, त हम कैसे जाइए बेटा, हम अपन गांव पर चल जाही, गांव पर अपन रहबै त मांग चांग के अड़ोसिया पड़ोसिया ही से खा लेबै, अपन समय गुजारा कर लेबै बेटा। पोता दुनू हाथ धर लेलखन गुरु भाई बहना। यही कहला जाए गुरु भाई बहना कि मूर से ज्यादा शुद्ध प्यारा होबा है, मूर में जितना प्राण न रहा जितना शुद्ध में रहा है। पोतवा हाथ धर के आ घरे ले अयलखन, आ ला के घर बूढ़ी मामा के कहलखन बैठा देलखन दादी के अपन। देखलखन बड़की पुतहिया तक की कहलखन आय हो राम ई बुढ़िया चल अयलै, पर 6 महीना नहीं होले बुढ़िया हमरा ही तुरंत के चल अयलै, तुरंत चल अयलै, गेले 10 रोज गेलो नहीं होले बुढ़िया पहुँच गेलै तुरंते। त बेटा का बोला हखन हुनकर बूढ़ी मामा के पोता कि अपन पापा से, सुना पापा ज्यादा चीज नहीं कहना है को हमरा, हमरा थोड़ा सा कहना हो। सुना हमर माँ दादी के जितना दिन कोख में 9 महीना रहला त 9 महीना के तू जोड़ के दा, आ जितना तू दूध पीला दादी के जे जोड़ के दा, आ जितना तोहरा के तेल कूड़ लगेल को दादी जे जोड़ के दे दा, बस इतने हम खोज कर रही हो, कुछ ना खोज कर रही हो। अपन माई के कहलखन कि सुना मम्मी ज्यादा समय नहीं है कोई समय भाई आवे में, बेटा जवान हो गेलियो हा, थोड़ी ही दिन समय बाहा को, इतना अत्याचारी मत करा। जे बेटा पुथू तो बड़का समझ गेलखन गुरु भाई बहना, वो अपन माई के औरत के कुछ ना करे काखन, लेकिन अपन माई के कपड़ा खींच देखान, तेल लगा देखान, समय समय पर खाना देखान, समय पर रोग बीमारी होवे जे देखा देखान, समय समय पर सब कुछ करे लगलखन। बड़का बेटा अपन बेटा से डर गेलखन, डर के सब कुछ करे लगलखन। अब बूढ़ी मामा तो शिव चर्चा के हलखन, एकदम सब घंटा शिव चर्चा दया चर्चा नमन मांगते हलखन, महादेव के भक्त हलखन, पूजा पाठ करे वाला। गुरु भाई बहना अब रहते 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 बड़का बेटवा ही कुछ दिन रहलखन, तब कहलखन बड़का बेटवा से, ए हो जरी छोटका बेटवा के जरी ला के जरी मिला देना, जरी छोटका बेटवा से जरी 2 बात बोल लेबै, अब हमरा जाय के समय हो गेले, हमरा के तो बुढ़ापा के शरीर हो गया, तब हम भगवान घर न चल जबै, सुबह के पहुँचबै ना, जे जरी छोटका बेटवा से बोला के जरी मिला दे बेटा। गुरु भाई बहना बड़का भाई बा छोटका के जाके कहा खन कि ए हो चलही ना तोहरा के मैया खो जा हकौ, इतना दिन हो गलो 10 साल 15 साल तू मैया से कभी तू मिला नहीं है, नहीं जे मैया तोहरा के खोजा हो। छोटका बेटवा आके आ मैया तरलखन जे बूढ़ी मामा बहुत कस के लपट झपट के रोवे लगलखन। आ कहलखन कि ए बेटा, एक वचन तोहरा के हम मांगही, एक वचन तू मत लिहा, एक वचन तोहरा से हम मांग लेही। ता का कहलखन कि महामारा से आजी शिवा गुरु कोई दुखिया नहालय जी, आजी दुखावा के मारल जी शिवा गुरु। बेटावा के पोसाले आई जी, आजी दुखावा के मारल जी शिवा गुरु। बेटावा के पोसाली आई जी, आजी जाही ना से आजी शिवा गुरु। अधैलियो तोहर चारानिया जी, आजी जाही ना से आजी शिवा गुरु। धैलियो तोहर चारानिया जी, आजी जाही ने से आजी शिवा गुरु। दुखाहारी लेला हो जी, आजी जाही ने से आजी शिवा गुरु। दुखाहारी लेला हो जी। गुरु भाई बहना, अब कहल कराखन बेटा से लपट झपट के बुढ़िया मामा रोवल कराखन आ कहल कराखन कि बेटा हो, तोहरा के एक चीज मंगल करही, हमर बात के ना टरिहा। अपन बड़का बेटा से काक बोलल कराखन गुरु भाई बहना बुढ़िया, बेटा हो तोहर पापा मर गेलखुन हल छोटिंगो में, तो तू छोटिंगो हला गोदी में हला, तो दूसरा कोई गोदी लेके आ मुंह में आग डलवा देलखुन हल। तब बेटा तू हमरा के तू ही बड़के बेटवा मुँह में जरिया घिया डालिहा, ई छोटका बेटवा के ना डाले दिया हमरा में। आजे भर हमरा के मर भी जेबो त बेटवा के हाल ना दिहा, काहे कि केतनो बाद को पत्थर हमरा के बड़की पुतहू हले, बड़का बेटा हले, आ हमरा के दूगो पोता हले। एहे पोतवा स्टेशन पर से हमरा लैला खा, आ एहे पोतवा के सुखी से बहुत हमरा रखलक, हमरा के बेटा पुतहू कोई फिन दुख ना देवे लगल, हमरा के सुखी कैलक। आ ई बेटा के हमार आग मत देवे दिहा, काहे कि जब छोटकी पुतहू हमरा घर से निकाले लगल तो ई बेटा ना कहलक कि हाँ हमर माँ इतना दुख से पोसलक हाल, हम गोदिए में हनु तो हमर पिताजी मर गेलखन हाल, तो कितना दुख से हमर माई पोसलक, अब पढ़ैलक लिखैलक, आ तब बाहर कमाई जुकुर हो गला ता अपन औरत के लेके रह गला। तू कम से कम हमरा के आग है मत लिहा, एक वचन हमरा के पूरा कर दा, एक वचन हमर पूरा कर लिहा बेटा। गुरु भाई बहना पुतहू के हाथ धर के रोबहाखिन बूढ़ी मामा, अजुगा जुगा जइयै हमारा बड़ा की पुतोहिया हो राम, आराम आशा दो पुता हो रहे आहियाता हो राम, राम आशा दरे पुता हो रहे आहिया तेरे राम। बड़का बेटा के हाथ पकड़ के बूढ़ी लपट झपट के रो रहा खना गुरु भाई बहना, शिवा गुरु बेटा बाके हम हमारा रखबे कारिया जी, शिवा गुरु बेटा बाके हम हमारा रखबे कारिया जी, शिवा गुरु बड़ा काया बेटा अब के हमारा रखिया जी, शिवा गुरु बड़ा की पुतोहिया जाला मोहिया तिये रहे जी। बेटवा पोतवा के सब के हाथ लपट लपट के झपट के बूढ़ी अब रोबल कर खान, भगवान से विनती करल कर खान कि शिवा गुरु बड़ा का बेटावा के आमर तू ही रखबे करिया जी, शिवा गुरु बड़ा की पुतोहिया के सादो सोहागिना रखिया जी, शिवा गुरु पोतावा तो दूध। हमर नहाई बे करतो जी शिव गुरु पोतवा हमर साधो खुशा रहबे करे जी शिव गुरु पोतवा हमर दू अधे नहाई बे करे जी शिव गुरु पोतवा हमर साधो खुशा रहबे करे जी शिव गुरु हमारा के सोन के झूलुआ भेजहू जी शिव गुरु हमारा के फूल के डोलिया भेजहो जी शिव गुरु हमारा के फूल केरा डोलिया भेजहू जी शिव गुरु हमाहू जे जैबे इंदर लोकाबे पहुँचबो जी शिव गुरु हमाहू जे जैबे इंदर लोकाबे पहुँचबो जी शिव गुरु हमारा लाडोलिया तोहू भेजिए देहो जी। गुरु भाई बहना कहल का रखना बूढ़ी मामा की शिव गुरु बड़का बेटा के हमार अमर रखिया और बड़की पुतहो के सदो सदो सुहागिन रखिया और पोता हमार दूधे नहा के और सदे खुश रहे। गुरु भाई बहना बूढ़ी मामा तो इतना महादेव से विनती करके और कहलखन महादेव बेटा के खुशी रखा, पुतहू के पोता के रखा, अब बड़ा छोटका बेटा के ना खोजलखन कि एक परन हमार पूरा कर दिया, हमरा मुंह में आग मत दिया। शिव गुरु से विनती करलखन कि महादेव हमरा के अब सोना के झुलुआ भेज दा, फूल के डोली भेज दा कि हम स्वर्ग पहुंच जाऊं, इंद्र लोक पहुंच जाऊं। गुरु भाई बहना इतना कहते होइए अब बुढ़िया बेचारी मर गेलखन। बूढ़ी बेचारी मामा मर गेलखन ता अब बेटा लपाट झपाट के रोवे लगल। दोनों बेटा गियारी में लटक के अपन बूढ़ी माई के रोवे लगल खान। छोटका बेटवा लावे गेलखन अपन औरतीवा के कि चला हमरा के माई मार गेलो हा। तब छोटकी पुतहू अइलखन हता अब रोवे लगल खान गियारी धर के कि आय माई जी हम तोहरा के तरहतिये पर रखतियो हा, तोहरा के कुछ ना हम कहतियो हा। तब बड़की के बेटा का कहल करलखन, सुन खबरदार छोटकी मम्मी बोल ना सका तू, दादी सब कुछ कह के गेलो हा, मुंह में आग डालेला तो जरसुन कहबे नहीं केलको। बड़का बेटा के कहलको कि आग दिया बेटा, पिता के देला जैसे माता के दे दिया आग। एक वचन मांग के गेलो हा कि हमर वचन पूरा करिया, हमरा के तू आग मत दिया। छोटी मम्मी दादी ला ना रो सका हा। अब बेचारी तो अक्का बक्का छोटकी पुतोहिया हो गेल कि अब का हो गल हमरा ये जाना होत कि भगा दल के घरवा से। गुरु भाई बहना अपना अपना कर्म के फलवा सबके मिल जा है, जेकर है जेकरा सबके। अब दोनों भाई बूढ़ी मामा के डाह कर्म करेला ठठरी सजा के जब ले जा खान, बड़का बेटबा आग दे दल खान। आग दे के अपना काम क्रिया आगे के बढ़ैल खान, अपना देव पितर में सब मिला दलखन काम क्रिया करके दोनों भाई करे लगल खान। ता या बड़की के बेटा दोनों बड़ा बड़ा पोस्ट पर नौकरी लग गेल, दोनों के सेवा केलखन त मेवा मिल गेल। आ छोटका बेटा नहीं केलखन त हुनका के भरपेट भोजन नहीं मिले लगल। काहे कि कहा गुरु भाई बहना कि माई के सरापला से ना कुछ पड़ा है, पिता सरापा है त कुल हाथे हाथ पर रह है। लेकिन गुरु भाई बहना जब आत्मा दुखा है तो कोई के सराप लग जाए, माई के सराप लग जाए, जानवर के सराप लगा है, कीड़ा मकोड़ा के सराप लग जाए गुरु भाई बहना, लेकिन माई के सराप कैसे नहीं लगता है। माई के दिल दुखा दे है बेटा तो ये आत्मा से आत्मा कर फट के सराप दे है। अब छोटकी पुतहू घर से निकाल दे लगता, उ खाए बगैर अन्न बगैर कुहके लगल, भर पेट ओकरा के भोजन ना मिलल। अब बड़का बेटा पुतहू सेवा कैलक समय समय पर तो दुनू पोता के सर्विस लग गेल बढ़िया पोस्ट पर, आ दुनू अपना जगह जमीन किने लगल खान। पोता बेटा खुशी खुशी से रहे लगल खान, चैन के रोटी बढ़िया से आराम के रोटी दूगो खाए लगल खान। आ छोटकी बेटा पुतहू के भूखल रखन। माता के कुहकल के शराप हुनका के लग गेल, कह के मरल खान बूढ़ी मामा कि हमरा के तू आग तक नहीं तू दीहा, घर से निकाला हलो जखने तोरा इतनो ना बोलला कि हमर माई कहाँ रखते रहती हमर माई। तो गुरु भाई बहना माई के कलटावे से हाथा हाथी माता पिता के नहीं कलटाना चाहिए, काहे कि एक दिन माता पिता तुहू हो भूकोई के। तो बड़का बेटा बहुत सेवा केलखन आ छोटका तो बेटा अपन औरत के डर से माई के कहलखन कि चल जा तू माई बड़का भैया ही। तो हुनकर पोतवा ना रखलखन गुरु भाई बहना। अब पोतवा हुआ बड़ा अफसर नौकरी बन गलखन, नौकरी हुनका के लग गलखन। तो बूढ़ी मामा के आशीर्वाद से गुरु भाई बहना।